फौज जिंदाबाद। फौज न हुजे हा त असां ही मुल्क ही न हुजे हा, असां बि न हुजूं हा। सभई कारोबार फौज जे हवाले आहिनि। पाकिस्तान जा समूरा कारोबार फौज जे हवाले आहिनि। जुती जे कारोबार, जुती जे फैक्ट्री खां वठी जहाज़नि ऐं हथियारनि जे फैक्ट्री ताईं, मादनी वसीला सभु फौज वटि आहिनि। माड़ी पेट्रोलियम कंपनी ॾहरकी हुजे, सेंडक प्रोजेक्ट बलूचिस्तान हुजे, कोयलो हुजे, असांजी धरती उन जे हवाले आहे। कराची जो अधु हिसो फौज जे हवाले आहे। फौज असांजे लाइ ॿियो छा करे? फौज असांजे लाइ ॿियो छा करे? हेॾी सारी कुर्बानी आहे फौज जी। सभई बिज़नेस फौज संभाले रही आहे। आम माण्हू, बिज़नेसमैन, उन्हनि जी हिमत कमु न कयो, उहे बिज़नेस पंहिंजो बंदि करे वेही रहिया आहिनि। फर्टिलाइज़र जो कमु, यूरिया जो कमु फौज करे रही आहे। फौजी फर्टिलाइज़र 1 सादकाबाद, फौजी फर्टिलाइज़र 2 बिन कासिम कराची, फौजी फर्टिलाइज़र 3 मीरपुर माथेलो। ॿिया कहिड़ा कहिड़ा कारोबार फौज करे। DHA जे नाले ते लखें एकड़ जो कारोबार फौज करे रही आहे। उनखां अलावा अहिड़ियूं ॿियूं खोड़ सारियूं कंपनियूं आहिनि फौज जूं, जेके प्लाटिंग्स जूं, हाउसिंग सोसाइटी जो कमु करे रहियूं आहिनि। शुगर मिल्स आहिनि फौज जूं, शुगर मिल हलाए रहियूं आहिनि। अस्करी सीमेंट आहे, फौजी सीमेंट आहे। अस्करी बैंकूं आहिनि, अस्करी पेट्रोल पंप्स आहिनि। शादी हाल जा कम फौज करे रही आहे। रेस्टोरेंट, होटलनि जा कारोबार फौज करे रही आहे। FWO रोडनि जे कंस्ट्रक्शन जो कमु, रोडनि जो कमु FWO करे रही आहे। ट्रांसपोर्ट जो कमु फौज जी जेका कंपनी आहे NLC उहा करे रही आहे। वॾा वॾा इंजण अथनि, रेल गाॾियूं अथनि, वॾा वॾा ट्रेला अथनि, नंढियूं वॾियूं गाॾियूं अथनि। एविएशन, जहाज़नि जूं कंपनियूं फौज जूं आहिनि। एक्सपोर्ट इंपोर्ट जा कमु फौज करे रही आहे। बहरी जहाज़नि जो कमु फौज करे रही आहे। ॿियो फौज तव्हां लाइ छा करे? ॿियो फौज तव्हां अवाम लाइ छा करे? हा, बाक़ी इहा ॻाल्हि आहे, उहा कमाई असांखे नथी मिले। भला फौज कंहिंजी आहे? असांजी त आहे न। हीअ अरबें डॉलर, हीअ सॼी मईशत फौज जे हवाले आहे। इहा अलॻि ॻाल्हि आहे। उहो अवाम ते, उहे जेके पैसा अरबें डॉलर जेके कमाया वञनि था, अवाम ताईं नथा पहुचनि, उहा अलॻि ॻाल्हि आहे। पर फौज त असांजी पंहिंजी आहे न। जेकॾहिं फौज न हुजे हा त असां त शायदि ज़िंदा ई न रही सघूं हा। हीअ सभु कुझु फौज त आहे यार। हाणे मूं वटि कुझु नाला आहिनि, जीअं माड़ी पेट्रोलियम कंपनी आहे, जीअं NLC आहे, FWO आहे, अस्करी बैंक्स आहिनि, अस्करी सीमेंट आहे, फौजी सीमेंट आहे। खोड़ सारा अहिड़ा इदारा आहिनि, जीअं एडवांस सिस्टम प्राइवेट लिमिटेड गुजरांवाला, आफरीदी आर्म्स, इहे सभु फौज जूं आहिनि। AKSA सोल्यूशन डेवलपमेंट सर्विस प्राइवेट लिमिटेड इस्लामाबाद, अल्पाइन इंडस्ट्रीज लिमिटेड लाहौर, एंड आर लॉजिक पाकिस्तान प्राइवेट लिमिटेड इस्लामाबाद, अलसन्स इंडस्ट्रीज प्राइवेट लिमिटेड कराची, ऑटोमोबाइल कॉर्पोरेशन ऑफ पाकिस्तान, गाॾियुनि जूं शोरूमूं, गाॾियुनि जा। उनखां अलावा ॿियो त छॾो, वाड़ा अथनि, डेयरी जो कमु आहे, सीड जो कमु आहे, ॿिज जो कमु आहे, यूरिया जो कमु आहे, फुटियुनि जो ॿिज, सारियुनि जो ॿिज, उहो बि कारोबार उहो करे। हाणे 2 स्टड फार्म आहिनि उकाड़ा में। स्टड छा? घोड़नि जूं नस्लूं, घोड़नि जे तुख़म जो कारोबार असांजी फौज करे थी। अल्हम्दुलिल्लाह फौज न हुजे हा त असां शायदि हिन पाकिस्तान असांजो न रहे हा। तव्हां पाण बख़ूबी सम्झी सघो था। जेका हीअ असां सॼी तरक़ी कई आहे न पाकिस्ताननि, इन्हनि फौज जी महिरबानी सां। शाबत आहे फौज खे, ज़िंदाबाद ज़िंदाबाद। आर्मी वेलफेयर शुगर मिल्स बदीन, अस्करी प्रोजेक्ट्स, शूज़ एंड वूलन, जूतनि जो, कपिड़नि जो कारोबार फौज वटि, लाहौर जो आहे इहो। आर्मी वेलफेयर मेस एंड ब्लू लगून रेस्टोरेंट जो कमु। रियल इस्टेट, साॻी इहा बिल्डिंग, इहे प्लाटिंग जो कमु। लखें एकड़ कारोबार में अरबें डॉलर कमाइनि था। फौज असांजी आहे, भला छो न कमाए? इहा असां जेका तरक़ी कई आहे, इहो फौज जे करे असां हेतिरे सारे तरक़ी में आहियूं। रियल इस्टेट जो कमु, सिमाल हाउसिंग स्कीम इन लाहौर, अस्करी जनरल इंश्योरेंस जो भी कम असां कयूं था पिया। उनखां अलावा अस्करी एविएशन सर्विस रावलपिंडी,
MAL पाकिस्तान लिमिटेड कराची, ये सब फौज जा कारोबार मां तव्हांखे ॿुधायां थो। अस्करी गार्ड्स, इहो त मां तव्हांखे ॿुधायो आहे, हेड ऑफिस इन जो रावलपिंडी में आहे। अस्करी फ्यूल्स, पेट्रोल पंप, CNG स्टेशनूं, अस्करी सीड्स उकाड़ा, ॿिज जो कमु, फुटिन जो, सारनि जो, कमंद जे ॿिज जो कमु। अस्करी इंटरप्राइज़िस रावलपिंडी, पेस्टिसाइड जो कारोबार, इंटरप्राइज़िस पेस्टिसाइड जो कारोबार असांजी फ़ौज वटि आहे। फ़ौजी सिक्योरिटी सर्विस, अस्करी एपरिल लाहौर, अस्करी लगून फैसलाबाद, फाउंडेशन गैस, फौजी फर्टिलाइज़र कंपनी लिमिटेड सागी, फौजी सीमेंट को लिमिटेड। असांजूं जेके बि ही टूल प्लाज़ा आहिनि फ़ौज वटि आहिनि, $अरबें रोज़ाना अचनि था। CPEC जा टूल प्लाज़ा सभु असांजे आर्मी वटि, असांजी फ़ौज वटि $100 रोज़ तो अचनि था, $अरबें रोज़ अचनि था पिया। कमाल आहे। तव्हां चओ था फ़ौज कुझु नथी करे, सभु कारोबार फ़ौज वटि आहे। आम जेके सनतकार आहिनि, बिज़नेसमैन आहिनि, एक्सपोर्टर इंपोर्टर आहिनि, उन्हनि जो त हिमत जवाबु ॾेई वियो आहे, उहो त चुप करे घर वञी वेही रहिया आहिनि। ॿियो फ़ौज तव्हांजे लाइ छा करे? अहिड़ी ॿी का फ़ौज पूरी दुनिया में त ॾेखारियोनि। ज़िंदाबाद ज़िंदाबाद, मां ॾाढो ख़ुशि आहियां। असां जेका तरक़ी कई आहे इन फ़ौज जे करे कई आहे। उहा अलॻि ॻाल्हि आहे जो उहे पैसा आवाम ताईं नथा पहुचनि, पर फ़ौज कंहिंजी आहे? फ़ौज बि असांजी आहे।